जयकारा से प्यार हलो वो करे फसाइनी बोल गे किरण माँ कहे ऐसन करम कईनी जयकारे से प्यार हलो वो रे फसाइनी बोल गे किरण माँ कहे ऐसन करम कईनी 300 में सेल करही 300 में सेल एगे भतरा के भेज के बेउर जेल कराई 300 में सेल किरण भतरा के भेज के बेउर जेल कराई 300 में सेल। म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो।